या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो। हे वीणाधारी मैया हो राम, हे सरस्वती मैया हो राम, बिगड़ी मेरी बना दे। करथन पुकार हो माया राम, लइका मन तोर करथन पुकार हो राम। ये सुंदरी, हम तुम्हारे लिए बहुत दूर से पैदल चल के आए हैं। अगर तुम हमारे साथ चलोगी, तो हम तुमको अपनी पटदारी बना के रखेंगे। अरे दुष्ट महिषासुर, मैं माँ हूँ रे माँ, इस जगत की माँ, सारी संसार की माँ, और तुम जैसे दुष्टों की विनाश करने वाली। ए नारी, ए नारी, हमें क्या करने वाली होती है। अरे महिषासुर, अब भी वक्त है, संभल जा, तुम मेरे चरणों में आ जा, मैं तुम्हारी सारी गलती क्षमा कर दूंगी, क्षमा कर दूंगी। मैं महिषासुर और एक नारी की शरण में कभी नहीं, कभी नहीं। अरे महिषासुर, लगती है अब तुम्हारी मौत नजदीक आ चुकी है। अब तुम्हारे लिए बहन कालिका को बुलानी पड़ेगी। ओ बहन कालिका, झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे राम, सातो बहिनिया ला। ए सुंदरी, हम कहते हैं, उसे करके दिखाते हैं, और जिसे कहते नहीं, उसे करते भी नहीं। अरे दुष्ट महिषासुर, लगता है अब तुम्हारी मौत नजदीक आ चुकी है, अब तो मरने के लिए तैयार हो जाओ। तोला मार के मैं हर गिराहूं रे, मैं वो दुर्गा आंव, मैं वो काली आंव। कर लव ये कर वंदन रामा, कर लव ये कर। आज देखा मोर दाई दीदी बहिनी हो, भगवान राम संग में माता जानकी, संग में लखन लाल जी के शरण। अउ तीनों ये मूर्ति कइसे वो दाई, जंगल जंगल चलन लागे राम। 14 वरस वनवास वो दाई, कइसे गा वो हर तो जाते जाते अइसन सुग्घर जगह में पहुंच गे मोर दाई हो। जगह बड़ा सुंदर रहे, जगह बड़ा मनोरम रहे, कहे सलाम। जइसे ही पावन स्थान में पहुंचथे, माता जानकी कथे, स्वामी, जगह बड़ा सुंदर हे, जगह बड़ा मनोरम हे, कहे सलाम। कहे प्राणनाथ, अतेक 14 साल के वनवास हमन जंगल जंगल बितात आत हन स्वामी, लेकिन ये पावन जगह जइसे जगह अभी तक नइ पाए। मोर विचार कथे प्राणनाथ, वइसे तो 14 साल के वनवास के समय ला ये जंगल में बिताना अच्छा हे। उही 14 साल वनवास के कुछ समय ला, कुछ घड़ी ला, ये जगह में रुक के बिता लेतेन, कहे राम। ये माता जानकी के विचार हे दाई। अतकीच बात ला सुन के भाई लखन लाल कथे, सही बात हे भइया, जगह बड़ा सुंदर हे, जगह बड़ा मनोरम हे जी, कहे राम। कहे भइया, जेन बात ला माता कहाथे भइया, उही विचार मोरो हावे जी, वनवास के कुछ समय ला ये जगह में रुक के बिताबो, कहे राम। भगवान कथे लखन लाल, भाई जब ये जगह तुंहर मन के मन ला भागे, मने मोरो मन ला भागे, कहे राम। विचार करो मोर दाई ददा हो, 14 साल के वनवास में अइसे कोन से पावन स्थान होही, अइसे कोन से पावन जगह होही, जेमे जगह तीनों के मन ला भागे, कहे राम। रामचरित मानस भइया ओ जगह के सुंदर बखान करे हे, कहे राम। हे प्रभु परम मनोहर ठाउर रामा, पावन पंचवटी तेहि नाउँ। जगह के नाम हे दाई पावन पंचवटी। पावन पंचवटी में तीनों के मन ला भागे, कहे राम। भाई लखन लाल, यहाँ कुछ दिन रहना हे, कुछ दिन ठहरना हे, अइसना काम नइ बने भाई। यहाँ कुछ दिन रहना हे, यहाँ पर कुटिया बनाना पड़ही, कहे राम। धन्य भैया, आज तो हमर मन के पुकार ला सुन ले जी, हे राम। चलो भाई, अपन अपन हाथ से घास भूस ला के कुटिया ला सजा लेथन, हे राम। पाए मानुष तन बंदी, माया मा भुलाए हो रमैया रमा। आज देखो मोर दाई दीदी बहिनी हो, ये मनुष्य के तन ला पाके माया मोह भुलाएन, हे राम। अउ हीरा जइसे काया भाई रे, बिरथा गंवाए हो रमैया राम। आज परमात्मा का दुनिया के निर्माण करत हे भाई। परमात्मा रहे दाई, आज कुटिया के निर्माण कर डरिस, हे राम। विचार करो दाई, जेन चीज ला भगवान बना दिस, जेन चीज ला भगवान उठा दिस, ओकर शोभा कतका रही, हे राम। प्रभु तोरे सुरता, हरि तोरे सुरता, दिन रात सताए राम। मोला पारे लगा दे राम, प्रभु मोरे नैया तरा दे राम। पारे लगा दे राम, प्रभु मोरे नैया तरा दे राम। विचार करो दाई हो, आज पंचवटी कुटी में तीनों मूर्ति कैसे लगत हे, हे राम। पंचवटी what Bhupat तरु सीता लखन समेत, अउ सोहत तुलसीदास प्रभु सकल सुमंगल देख, हे राम। सकल सुमंगल सुख के देने वाला दाई, ये तीनों मूर्ति, अउ यही तीनों मूर्ति देखे बर पंचवटी में एक झन अउ आवत हे, हे राम। बम बम भोले भाले राम, डम डम डमरू वाले आए राम, तू याद आने लगा हे राम, दिल में लगाने लगा हे राम, तू याद आने लगा हे राम, दिल में लगाने लगा हे राम। आई, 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 हाय बाबा दाई। हे राम, राम सूर्पनखा रावण के बहिन, रामा सिया रामा। रामा दुष्ट हित दारुण जस यह रामा। ए सुर्पनखा बड़ा दुष्टिन नारी, बड़ा कलंकनी नारी ए दाई। अउ पंचवटी देखे बर मार झकमक, झकमक, झकमक जलत रहिस राम। आई, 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 हाय दाई। आज पंचवटी बड़ा सुंदर दिखत हे वो। आज पंचवटी में कोन परमात्मा उतरे से लागत हे कहिस राम। अउ धीरे धीरे सुर्पनखा पंचवटी में घूमत रहे कहिस राम। ये पंचवटी में तीनों मूर्ति घूमत रहे कहिस राम। मार टाप, टाप, धीरे धीरे जावत, जावत, आई, आई, आई। हाय दाई, ये मन कोन कोन हे वो? बड़ा सुंदर सुंदर राजकुमार हे, संग में सुंदरी नारी हे कहिस राम। वाह भगवान, अइसना राजकुमार देखे में जीवन में पहली बार मिलिस हवे। अइसने राजकुमार कोनो मोरो जीवन में आ जतिस, एकरे मन संग महूं कोनो बिहाव कर लेतेंव, मोर जीवन बड़ा धन्य हो जतिस कहिस राम। सुर्पनखा पंचवटी जाथे दाई, एकर मति जो हितर बितर होवत हे कहिस राम। पंचवटी सोघाई के बार, देखि बिकल भई जुगल कुमार। ये मन कोन कोन होही? ये का बड़ा होही? एकर मन सन मैं बिहाव कर लेतेंव कहिस राम। आई, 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 दाई। ये मन बड़ा सुंदर सुंदर हे बहिनी। मोर रूप ला देखत वो, ये लंबा खीरा बिल जसन दांत निकले हे, लंबा लंबा बाल हे दाई, काला काला चेहरा हे। अइसना मोला कहाँ पसंद करही कहिस राम। कहिस राम, ये मन बड़ा सुंदर सुंदर रूप बना हे ना, ओसने सुंदरी रूप धारण कर लेथों। अउ मोर सुंदरी रूप ला देख के ये मन मोर ऊपर मोहित हो जाही। तहन एकर मन सन बड़ा जोरदार बिहाव हो जाही कहिस राम। अउ अपन रूप ला सुंदरी रूप बनाए बर कहिस राम। ब्रह्मा देवता ला कहे रामा, यहाँ आने गा कइसे करन लगे राम। छम छम करती मेरे पाँव के पायल, छम छम करती मेरे हाथों की कंगना, और मेरे बालों के गजरा, छम छम करती मेरे माथों के। परम सुंदरी बन गेंव कहिस राम। इच्छा अनुसार रूप ला बना ले रहा हे, ये कन्या ला मटकात रहा हे, नाचत रहा हे, गात रहा हे कहिस राम। ये मन कोन कोन होही, ये काबर आए होही, एकर मन से मैं बिहाव कर लेतेंव कहिस राम। अइसे दाई हो या सुर्पनखा हे तो लखन लाल अउ भगवान के पास परिचय पूछे बर जात हे कहिस राम। जय सिया राम। राम रुचिरा रूप धरि प्रभु जाई, रामा सिया रामा। राम बोले वचन बहुत मुस्काई, रामा। आई, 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 राजकुमार, श्याम सलोना रूपवान, घुंघरालू घुंघरालू बाल वाले, सुंदर बदन वाले, संग सुंदरी नारी वाले, तुमन कोन कोन हरो, या काबर आए हो, का तुहर नाम हे, पूरा परिचय बता देवो कहिस राम। अउ अइसे का परिचय लेवन लागे सिया राम। भगवान बड़ा जोर से हड़बड़ाए थे कहिस राम। वइसे पराई नारी ला आके पर पुरुष के सामने बातें करना धर्म संबंध बात नोहे, नीति संबंध बात नोहे, नारी जाति के आचरण के विपरीत कहिस राम। वइसे अकेली आके परिचय पूछत हे ना, एला परिचय बता देना चाहिए कहिस राम। सुन देवी, ये परिचय जानना चाहत हस ना, मैं परिचय बतावत हूँ कहिस राम। हम अवधपति के सूत है, वनवासी होकर रहते हैं रामा। हम अवधपति के सूत है, वनवास होकर रहते हैं रामा। अजी लक्ष्मण नाम इनका है, लक्ष्मण नाम इनका है, मुझे सब राम बुलाते हैं। देवी, तैं परिचय पूछत हस ना, त मोर नाम राम हे, ये मोर छोटे भाई लखन लाल कहेस राम। आई, आई, हाय दई, बड़ा सुंदर सुंदर नाम हे बहिनी हो, श्याम सलोना रूपवान, घुंघरालू घुंघरालू बाल हे दाई, सुंदर बदन हे, एकर नाम राम हे कथे कहेस राम। अब ये ठोकरे पाला देखत हे दाई, कुमार असन लगत हे, तेकर नाम लखन लाल हे कहेस राम। ये मन कोनो मोर संग बिहाव कर लिही दाई, मोर जीवन बड़ा धन्य हो जाही कहेस राम। आज सूर्पनखा भगवान के रूप ला देखत हे, नाम ला सुनत हे दाई, बड़ा जोर से मोहित होवत हे कहेस राम। दाई राजकुमार, तोरे गुरतुर बोली हा राम, मोर मन ला मोहि डारे। तोरे नैना कटारी हा राम, मोला पागल कर डारे। अइसे दाई हो या सूर्पनखा तो भगवान के पास आके लीला करत हे कहेस राम। कहे देवी, तैं कोन हरस? अकेली काबर घूमत हस? तोर पूरा परिचय बता दे कहेस राम। कहे राजकुमार, तुमन मोला नहीं जानो राजकुमार। मैं तो तीनों लोक के विजेता लंकापति राजा रावण के बहन कहेस राम। जय राम। रावण के बहिनी हो कथस, अकेली काबर घूमत हस? एक नारी जाति ला अकेली घूमना ठीक बात नहीं कहेस राम। कहे राजकुमार, मैं कहीं भी अकेली आ सकत हूँ, कहीं भी अकेली जा सकत हूँ। ना मोर कोनो रोकइया हे, ना मोर कोनो टोकइया हे, ना मोर कोनो छेकइया हे कहेस राम। अजी मुझे हासिल है आज्ञा, कहीं भी आने जाने में रामा। मुझे हासिल है आज्ञा, कहीं भी आने जाने में रामा। लगाती रहती थी चक्कर, अजी लगाती रहती थी चक्कर, मैं तो पति को ढूंढने जमाने में रामा। आज मुझसा हसीन जमाने में कोई मिला नहीं भरतार मुझे। मुझसा हसीन जमाने में कोई मिला नहीं भरतार मुझे। ढूंढती रहती थी पति को, अजी ढूंढती रहती थी पति को, दिन रात यही बस चाहूं। लड़की ला ढूंढत हों कथस, अभी तक तोर बिहाव नइ होय का, कहिस राम। अई हाय, राजकुमार, काला बताओं राजकुमार, तीनों लोक 14 भुवन ला खोज डारेंव, लेकिन जइसने मैं सुंदरी हवों ना राजकुमार, ओइसने तोर असन सुंदर पुरुष अभी तक मिलबेच नइ करिस। तेकर सेती राजकुमार, अभी तक मैं कुंवारी हवों, कहिस राम। अब तुमन ला देखेंव ना राजकुमार, मोर विचार होथे राजकुमार, तुंहर मन सन मैं बिहाव कर लेतेंव, कहिस राम। को सम पुरुष, को सम पुरुष ना मो सम नारी राम, मो सम नारी। काला बताओं राजकुमार, तो सम पुरुष न मो सम नारी, अउ यह संयोग विधि रचा बिचारी, कहिस राम। राजकुमार, ये दुनिया में ना राजकुमार, तोर जइसे सुंदर पुरुष नइ हे, मोर जइसे सुंदरी नारी नइ हे। विधाता तोर मोर जोड़ी बने फुक फुक ले रचे हे राजकुमार, मोर संग बिहाव कर ले, कहिस राम। वास्तविक बात हे दाई हो, भगवान श्री रामचंद्र जइसे ये दुनिया में पुरुष नइ हे अउ शूर्पणखा जइसे दुष्टिन नारी नइ हे, कहिस राम। विचार करो मोर दाई ददा, ये शूर्पणखा तो सम पुरुष, मो सम नारी काबर कथे, कहिस राम। शूर्पणखा नारी हे कि कुंवारी हे दाई हो? शूर्पणखा के बिहाव हो गे दाई। काकर सन वो? नागलोक के राजकुमार विद्युत जीवा के साथ में शादी होय रथे, कहिस राम। लंकापति राजा रावण दाई विद्युत जीवा के हत्या कर दे हे, कहिस राम। जेन दिन ले विद्युत जीवा के हत्या होय हे दाई, ओही दिन के शूर्पणखा कसम खाय हे, सिया राम। जब तक ले राक्षस राज ला विनाश नइ कर दूं, तब तक ले लंका में कदम नइ रखूं, कहिस राम। अइसे दाई हो, आज लंका ला विनाश करे भगवान के पास में आके लीला करत हे, कहिस राम। कहे राजकुमार, तोर मोर जोड़ी बने फुक फुक ले रचे हे राजकुमार, मोर संग बिहाव कर ले, कहिस राम। भगवान बड़ा जोर से हड़बड़ाय थे, कहिस राम। हम कुंवारे नहीं विवाहित हैं, हम कुंवारे नहीं विवाहित हैं, एक नारी व्रत रखते हैं, अपने नारी को छोड़ दूसरे को माता बहन समझते हैं, कहिस राम। देवी, मोर तो बिहाव हो गे, अब एक मोर अर्धांगिनी मोर साथ में, अउ अपन नारी छोड़ के पर नारी ला माता बहन के दृष्टि से देखना हमर सादर धर्म हे, कहिस राम। आई, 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 इकर मन के विचार दूसरा हे वो, मोर विचार दूसरा हे, कहिस राम। माता जानकी कथे, स्वामी, ये बिहाव करहूं कथे, एकर बिहाव करे के विचार हे, एकर बिहाव कराय दे, कहिस राम। ये कइसे गल कहा गोठियाथस? अरे भाई, तोर मोर जोड़ी बन गे संसार में, तब अउ काकर संग बिहाव करबो, कहिस राम। माता जानकी कथे, स्वामी, ये बिहाव करहूं कथे, एकर बिहाव करे के विचार हे, त ओ दे हमर देवर लखन लाल खड़े स्वामी, ओ डंडा खेल देव ना, ओकरे संग बिहाव हो जाही, कहिस राम। लखन लाल कथे, अरे दादा, मोरे डहन आवत हे, छेरी गोड़े खड़ पड़ा हे, कहिस राम। रामा सीता ही चीता ही, कहि प्रभु भ्राता, रामा सिया रामा। रामा अहि कुमार मोर लघु भ्राता। ओही चकेला दिखत हे दीदी, फोक फोक ले पड़ा दिखत हे वो, अउ ओकरे सन शादी मोरा होही, कहे सिया राम। आज शूर्पणखा बड़ा मगन हो गे दाई, मोर बिहाव होही कहिके नाचत गावत लखन लाल के पास पहुंच गे, कहिस राम। हे गोरे बुझे दे, लखन लाल लजाय थे दाई, सिर नीचे हो जाथे। हे गोरे बुझे दे, मंद मंद क्यों हंसते हो? अरे वे तो ब्याहे हुए हैं, लेकिन तुम तो कुंवारे। अजी हो गया है शादी इनका, देखो। आई, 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 राजकुमार, आई देख ना वो, इकर मन के बिहाव हो गे हे, इकर मन के जुग जोड़ी बने पुक पुक ले चले हावे, हे राम। अइसने हमरो मन के बिहाव हो जाही राजकुमार, हमरो मन के जुग जोड़ी बने जुग जुग ले बोली, हे राम। अजी हो गया है शादी इनका, देखो कैसा ये सुखदाई है। तुम करो हमारे साथ शादी, इच्छा मन में। लखन लाल कथे गरहन ददा, गरहन जी कथे, हे राम। अब देखव दाई, लखन लाल कोन ए? वैराग्य। सुर्पनखा वासना, वासना रूपी सुर्पनखा जो लखन लाल ला अपन कोती खींचे के प्रयास करत हे, हे राम। आज सुर्पनखा लखन लाल ला देखथे दाई हो, बड़ा जोर से मोहित होवत हे, हे राम। आई, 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 राजकुमार, मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे। का हो जाथे मंदा, नजर तोरे डहर। कहे देवी, तैं तो लंकापति राजा रावण के बहिनी कथस। मैं तो भैया के दास हूँ, भैया के नौकर हूँ। तैं कोनो मोर संग बिहाव कर लेबे ना, एक दासी बन जबे, एक नौकरानी बन जबे। अउ अतेक बड़े राजा के बहिनी ला दासी बनना, नौकरानी बनना शोभा नइ दे। तेकर ले देवी, भैया कौशलपुर राजा हे, वो सबके हित के देखने वाला हे, वो जो भी करथे, ओला सब पाथे। अउ ओही डहान तो मन जाहू कहे सिया राम। आज मोर बिहाव होगे के दाई हो, सुर्पनखा रहय त भगवान डहान आ जथे। भगवान फेर लखन लाल डहान भेज देथे, लखन लाल फेर भगवान डहान भेज देथे। सुर्पनखा एती जाथे, ओती जाथे, बड़ा जोर से गुस्सा जथे, हे राम। एती जाथों तहन ओती कथे रामा, अउ ओती जाथों तहन एती हो राम। अउ एती ओती के अवई जवई में नाची नचा दिहे राम। मोला बेंदरी कस नाच नचा दिहे। आज देखो दाई, सुर्पनखा बड़ा जोर से गुस्सा जथे सिया राम। ये मैं सुंदर सुंदर सिया राम, बहुत सुंदर रूप धारण कर ले हूँ, तभो ले मोर ती काबर नइ आथे? नहीं सिया राम, अइसने में काम नइ बनी, जइसने हूँ तइसने रूप बनाय ल पड़ी, राक्षसी रूप। अबे दुष्टिन ला इहाँ ले भगाना पड़ी, हे सिया राम। राम तब के सियान, राम पहि जाई, रामा सिया रामा। राम रूप भयंकर प्रगट कीन्हु रामा। जा दुष्टिन, इहाँ ले भगा, बिना नइ छोड़ों, हे राम। अरे खा जाऊंगी कच्चे मूले की तरह, खा जाऊंगी कच्चे मूले की तरह। मुंह मेरे चुलबुलाती है, मसल डालूंगी मच्छर की तरह। हाथ मेरी फौज, जय श्री राम। गड़ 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 रक्तपान करूं, गड़ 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 रक्तपान करूं, ये कलेजा चीरूं, चुरमुर चुरमुर हड्डी चबाऊं, दे छाती, जय श्री राम। इहाँ ले भगाए बिना तोला नहीं तो छोड़ंव कहे रामा। अउ माता जानकी डहन सुर्पनखा दाई जावन लागे रामा। माता जानकी ला कइसे ओहा भगावय हो। आई, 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 आई दाई, मैं बने फूक फूक ले दिखत हंव, हे श्री राम। देखत हो दीदी हो, ये लंबा खीरा बीजा सन दांत ला निकाल दे हे, अउ दोनों झन के बीच में आके खड़ा हो गे दाई, अउ बने फूक फूक ले दिखत हंव कहत हे। दिखत हे दाई, फूक फूक ले कथे जी के, हे श्री राम। माता जानकी कथे, स्वामी, ये तुमन का दुष्ट लीला करत हो, हे श्री राम। तोरो मन के लीला अपार हे वो, थोकिन तुंहर लीला ला देखन दो, हे श्री राम। कहे स्वामी, एक नारी होगे त होगे, एक नारी के कारण में ये नारी समाज ला काबर कलंकित करत हो, हे श्री राम। लाल कथे भैया, तुमन मोर डहन ढकेलत हो जी, अब दोनों झन के बीच में आ गे, अब कइसे होही जी, हे श्री राम। भगवान कथे लखन लाल, जे नारी के लज्जा नहीं भाई, ओकर आभूषण नहीं। नारी के आभूषण तो लज्जा हे कथे, हे श्री राम। निरख परख के हीरा परखे, घोड़ा परखे कानों से, चाल चलन से नारी परखे, राजा परखे, हे श्री राम। लखन लाल कथे भैया, अब कइसे होही जी, हे श्री राम। लखन लाल, अब एला शिक्षा देना पड़ही भाई, ताकि वासना रूपी सुर्पनखा से ये नारी समाज जो हे शिक्षा ले लिही, हे श्री राम। टूरी डहन ले आज्ञा हे भैया, हे श्री राम। अब भैया से आज्ञा लेके आज लखन लाल हे तो सुर्पनखा के पास जाके कथे, देवी, चल देवी, तोर संग मोर बिहाव होही, हे श्री राम। आई, आई, हाय, राजकुमार, इस बात ला पहिली ले मीठ मीठ गोठिया रहितेव ना, त बता नौटंकी काबर करतेव, हे श्री राम। लखन लाल कथे, देवी, मोर संग बिहाव करे बर तोला, तब सात फेरा ले लागही, हे श्री राम। तब दे कहीं जाके मोर अर्धांगिनी बनबे, हे श्री राम। आई, आई, हाय, राजकुमार, तोर संग बिहाव करे बर तोला सात फेरा के ले लागही कथों राजकुमार, मैं ना राजकुमार, 14 फेरा ले बर तैयार हंव, हे श्री राम। सुने रहो दीदी हो तुमन, मैं नइ सुने रहेंव भाई, सात फेरा सुने रहेंव। आज सुर्पनखा हे तो लखन लाल संग बिहाव करे बर 14 फेरा ले बर तैयार हो गे, हे श्री राम। अउ 14 फेरा ले बर मैं तैयार हों, हे रामा। अउ मोर ये बिहाव होही कहिके मगन होवन लागे रामा। मगन होके सुर्पनखा नाचय हो। चल ना राजकुमार, पढ़ना बंधन बन जथन, हे श्री राम। हव देवी, चल, हे श्री राम। भैया के इशारा ला लखन देखत हावे रामा। अब मोरो ये बिहाव होही कहिके मगन होवन लागे रामा। मगन होके सुर्पनखा नाचय हो रामा। भगवान इशारा करत हे। मेरी नाक कट गई भैया, रक्षा करो भैया, रक्षा करो, हे श्री राम। नाक कट गई सुर्पनखा के, बिलख बिलख रोई जाती है रामा। नाक कट गे, मने प्रतिष्ठा चले गे, हे श्री राम। राम नाक कान बिनु भई बिकराला रामा सिया रामा। नाक के बिना रूप विकराल दिखत हे दाई हो, खून के धारा बोहात हे महतारी हो। रामा जानो श्रावस साहेल गेरू की धारा। अरे ओ भाई दूषण, अरे लंका में रहकर मदिरा पान न करूं, लंका की राम। ओ मंत्री, जल्दी से जाओ, हमारे लिए मदिरा पान की व्यवस्था करो, हे राम। भागत भागत मंत्री मन हा मदिरा लाथे राम। लो महाराज, मदिरा, हे राम। ये शराब, मर जाऊं ये शराब, कर तेरी गुनाह, कर तेरी गुनाह, खाना भी हराम, हे राम। मदिरा के सेवन भैया करन लागे राम। ओ भाई दोस्तों, तुम भी मदिरा पान की सेवन करो, मदिरा के बिना लंका की शरण कहाँ, हे राम। मदिरा के नशा भाई झूमन लागे राम। अरे ओ भाई दोस्तों, अरे मदिरा पान तो हो चुका, अब मदिरा पान के बाद थोड़ी सी नृत्य गान हो जाए तो लंका की शरण कहाँ, हे राम। अरे ओ बच्चों, जल्दी से जाओ, हमारे लिए नाचने गाने वाली कोई अप्सरा बुला के ले आओ, हे राम। भागत भागत मंत्री मन ह जावन लागे राम। लो महाराज, अप्सरा हाजिर हे, हे राम। अति सुंदर, अति सुंदर। अरे ओ अप्सरा, कुछ ऐसे नृत्य करके दिखाओ जिससे हमारा मन बहल जाए, हे राम। जो आज्ञा महाराज, जो आज्ञा, हे राम। मेरे नैनों तेरे नैनों से राम, मेरे नैनों तेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें, मीठी मीठी बातें करती है। अति सुंदर, अति सुंदर। अरे ओ शत्रु, हम तुम्हारे नृत्य से अत्यधिक प्रसन्न हैं। ये लो तुम्हारे हे राम। मदिरा के नशा म दाई झूमन लागे राम। ये हरे लंका कथे, हे राम। मदिरा पान ला पी के दाई, हर दूसर मंत्री मन नशा में लंका में जइसने तइसने पड़े हावे, हे राम। ए डहन सुर्पनखा के नाक कटे हे बहिनी, चल मोर भाई मन ला दुख ला सुनाओं कहिके रोवत चिल्लावत आवत हे, हे राम। भागत भागत सुर्पनखा आवन लागे राम। रक्षा करो भैया, रक्षा करो, हे राम। पाही गई बेलपता। धिक धिक तब पौरुष बल व्रत के करम। मोर दुख ला सुनाहूं कहिके आए रहेंव दाई हो, आके देखथों, इकरे मन के दुख बड़ भारी हे कहिस राम। वाह रे भाई हो, धिक्कार हे कहिस राम। अरे अतेक बड़े बड़े वीर भाई होते हुए तोर बहिनी के नाक कट गे, अउ तुमन लंका में मदिरा पान पी के पड़े हो कहिस राम। अरे जल जाए तुम्हारी बोतल, जल जाए तुम्हारी बोतल, चूल्हे में जाए शराब, तुम्हारे होते हुए आज कट गई तुम्हारी बहन की। जब गुस्साय सुर्पनखा दाई, खरदूषण ला उठाए लगत कहिस राम। भैया, भैया, ओ। बहन सुर्पनखा, तेरी ये हालत। भैया, बजती है जग में भैया, बजती है जग में भैया, जिनके नाम की डंका, आज बदनाम हो गई भैया तुम्हारी शौर्य की। खरदूषण तरमिल तरमिल करत हे दाई। आज तो नाक कट गे, मने लंका के बहुत बड़ी चुनौती हे। बता बहन, नाक ला कोन काटे? बदला ले बर जाबो कहिस राम। अरे ऐसा वो कौन पतंगा है, ऐसा वो कौन पतंगा है, जिसका परलव में छाई हो, इसकी कयामत आई हो, जो इस लंका पर कहिस राम। ऐसा वो कौन वीर है, सिर उसका काट डालूंगा, जिसने तेरी हालत बनाई बहना। जब उलट पलट कहिस राम। बहन सुर्पनखा, बता, तोर नाक ला कोन काटे हे कहिस राम। काला बताओं भैया, काला बताओं कहिस राम। बइठे बइठे भैया मैं दिल लगा गई राम। बइठे बइठे भैया मैं दिल लगा गई राम। मैं तो चली गई पंचवटी घूमने, देखा मेरा रूप चंद्रमा सा उजियारा। छोटे राजकुमार हो गया मुझ पर दीवाना कहिस राम। काला बताओं भैया, पंचवटी के जंगल में आज घूम लूं कहिके गेंव। पंचवटी के जंगल में दू झन वीर पुरुष आए, संग में सुंदरी नारी हे, नारी परानी गोठिया लूं कहिके गेंव भैया। छोटे राजकुमार बड़ा मतवाला हे, पूछा तेरा नाम है भैया? हाँ, हाँ भैया, जल्दी बताओ, जल्दी बताओ। पूछा तेरा नाम है भैया, सुनते ही तुझको दे डाली गाली। और छोटे राजकुमार मेरी नाम। बहन सुर्पनखा, तुम थोड़ी धीरज धरना, हम दंडक वन को जाएंगे और इस नाक काटने का बदला अभी चुका कर आएंगे राम। जब तो महल में बदला ले बर जात हंव कहिस राम। जा भैया, जा भैया, मोर तो नाक कान चली गे भैया, गिनमिन गिनमिन करत जात हे कहिस राम। अरे ओ मंत्रियों, अरे और सेना तैयार करो, आज पंचवटी में जाके बदला लेना हे कहिस राम। बदला ले बर खरदूषण धावन लगे राम। आज खरदूषण के अपार सेना धरती में चलत हे दाई, आकाश में बड़ा धुआं धुआं उड़त हे कहिस राम। घोरी पूरी नभ मंडल राम, अउ राम बुलाई अनुज सन कहा कहिस राम। लखन लाल, आकाश मार्ग ल देख तो भाई, बड़ा धुआं धुआं उड़त हे, लगथे शत्रु मन युद्ध करे बर आत हे। देरी मत कर लखन लाल, तैं तोर भाभी जानकी ला ले जा, अउ पहाड़ के पाछू में जाके छुप जाबे। काबर कि भाई, सुर्पनखा के नाक कटे हे, कहीं नारी के बदला नारी से ले लिही ना, बड़ा जोर से अपमानित हो जाबो कहिस राम। लखन लाल देरी नइ करिस दाई, भैया से आज्ञा ले लिस अउ माता जानकी ले जा करके पहाड़ के पाछू में छुपत हे कहिस राम। बदला ले बर खरदूषण आवन लगे राम। खरदूषण के अपार सेना दाई, हाथी वाला हाथी म चलत हे, घोड़ा वाला घोड़ा म चलत हे, हे राम। अब बदला ले बर करे दूषण चलन लगे राम। वही। लेकिन बहन सुर्पनखा तीन झन बताय रहिस। आज देखथन एके झन। अरे हो ना हो, ये हमर बहिनी के नाक ला काटे हे। देरी नइ करिस दाई। भगवान ला जोर से ललकार दिस, हे राम। अरे कहाँ तू, कहाँ मैं? कहाँ तू, कहाँ मैं? कहाँ तुमसे लड़ाई हो? झलक चींटी हो इस पर्वत पर। हे राम। अरे आग की लपेटों से, आग की लपेटों से भय न करना भूल है, बुझ जाओ वरना मर जाओगे। ये राम की भूल है। जय राम, जय राम। वाह रे नादान बालक, वाह रे नादान बालक, बातें तो करता बड़े बड़े, आता नहीं मैदान में, अगर बल हो तो लड़ जाओ हमारे। जय राम। बातें बनाना छोड़ दे, बातें बनाना छोड़ दे, ना मुझसे तकरार कर, यमलोक जाने के लिए तू रास्ता सीधा। हे राम। यदि मैं पैर पटक दूं, यदि मैं पैर पटक दूं, धरती भी दब जाएगी, और यदि फूंक दूं, तो चींटी की तरह हिमालय में उड़ जाएगी। हे राम। भाग जाओ, भाग जाओ, इन बातों से समझाता हूँ, ले जाओ प्राणों की भिक्षा, या शिक्षा तुझे दे जाता हूँ। जय राम। जय राम। दोनों के बीच में वाद विवाद बढ़ गे दाई, युद्ध प्रारंभ होवत हावे, हे राम। जय राम। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। सबो सेना मार गे दाई। जब रघुनाथ संभारा रिपु जीते, सुर नर मुनि सबके भय। कहे प्राणनाथ, आप मन सेना मन के साथ लड़ाई करो स्वामी, आप मन ला थकावट लगत होही। हे राम। जानकी, मैं सेना मन के साथ लड़ाई करेंव ना, मोला थकावट नइ लगत हे, बल्कि मोला भूख लगत हे। कहीं से भी कंद मूल फल मिल जतिस ना जानकी, मोर थकावट भी दूर हो जतिस। हे राम। लखन लाल आज्ञाकारी दाई सुनत रहय, कथे भैया, आप ला भूख लगत हे भैया, आज्ञा दो भैया, मैं कंद मूल फल बर जाहूँ। हे राम। लखन लाल, जल्दी से जा भाई, जंगल के कारबारी, जल्दी से कंद मूल फल लेके आ जाबे। हे राम। आज लखन लाल भैया से आज्ञा ले लेथे दाई, अउ आज्ञा लेके टोकरी लेके सुंदर वाटिका में कंद मूल फल तोड़े जात हे। हे राम। ये रामचरित मानस ला कलयुग के मानव बर, ये रामचरित मानस ला कलयुग के मानव बर, भवसागर तरे बनाया हे, भवसागर तरे बर बनाया हे। रामचरित मानस ला, रामचरित मानस ला, कलयुग के मानव बर। मीठा मीठा कंदमूल फल ला तोड़त हे कहिस राम। मन में भगवान के स्तुति करत हे कहिस राम। स्वर्ग में सुंदर है सिया राम, सिया राम जय जय राम। आज लखन लाल मगन होकर के कंदमूल फल ला तोड़त हे दाई। ए डाहन भगवान कथे जानकी, लखन लाल कंदमूल फल बर चल दिस। अब मैं लीला करे बर जात हों। ए लीला ला ते जानबे, मैं जानहूं कहिस राम। दूसरा कोनो प्राणी मत जाने कहिस राम। माता जानकी कथे, स्वामी, आप मन लीला करे बर जात हो प्राणनाथ, कोन से लीला करहू? तुमन लीला ला बता देवव कहिस राम। सुनव माता, सब जगा करहूं आगमन, माता, सब जगा करहूं आगमन। सुन जानकी मोर लीला ला, मैं नर लीला करे बर जात हों। जब तक ले ये धरती के असुर राक्षस मन मर नहीं जाही, तब तक ले तैं अपन असली रूप ला अग्नि में समा देबे, अउ माया रूपी सीता ला, छाया रूपी सीता ला प्रकट करके रख लेबे कहिस राम। अउ ये बात ला तैं जानबे, मैं जानहूं, तीसरा कोनो प्राणी मत जाने कहिस राम। माता जानकी कथे, ठीक है स्वामी, सती का धर्म कहता है, पति तो उसका सहारा है, पत्नी नदी है तो पति सागर की धारा कहिस राम। पत्नी बनना सहज हे दाई हो, निभाना काम भारी है। जो पति के काम आए, उसी का नाम नारी कहिस राम। ठीक है स्वामी, मैं अपन असली रूप ला अग्नि में समा देथों अउ माया रूपी सीता ला, छाया रूपी सीता ला प्रकट करके रख लेथों कहिस राम। ये कहि धर्म, ये कवरात निमाना मा, काया वचन मन पति पद प्रेमा जी कहिस राम। आज माता जानकी पति ला परमेश्वर मान के दाई अपन असली रूप ला अग्नि में समाए बर जात कहिस राम। ओम पति परमेश्वराय नमः, ओम पति परमेश्वराय नमः, ओम पति परमेश्वराय नमः। माता के असली रूप हा दाई हो, अग्नि में समाए गा जाथे राम। ये लग भगवान अउ जानकी के बीच में लीला होगे दाई। लखन लाल कंदमूल बर फल बर गे हे, कुछु मालूमेच नहीं कहिस राम। लखन लाल कछु मरम न जाना, अउ जो कछु चरित रचा भगवान कहिस राम। आवन मोर दाई दीदी बहिनी हो, ये धर्म मंच हरे दाई हो, पीला बत्ती के संकेत हे कहिस राम। अवश्य राम, एक भजन के पश्चात ये मंच से सादर विदाई लेना हे कहिस राम। जय सिया राम। ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं है मोर दाई दीदी बहिनी हो। केहे के ये तन हे दाई, ये तन हा कब तन दिही, एकर ठिकाना नहीं है कहिस राम। ये जिंदगी के नहीं है ठिकाना, हरि गुण लगा लेते, दीदी प्रभु गुण लगा लेते।